कि कोरनी के फल बाबू चननमा बाबू तोहरों के कहता नहीं अरे कि कोरनी के फल बाबू अरे सबका भेटाला लेकिन नीमन का जरे जरे बाउर बाउर का जरे जरे चाचा नीमन पिसाता नीमनो आदमी बहुत जगह होता नु हमने कही तो ही में जाता नहीं से चाचा तब बहुत जगह हितई के जे संस्कारिक कहता के ब्यास यूट्यूब पर देखो तो अभियंता अजीत हलचल के केंगो गरियावत रे इहे करेला लोग हो तो थोड़ा देर तनी शर्मिंदा लेखा लगेला तो निमनो कलाकार बाउर के चलते बदनाम हो गइल रे जय पुकार भैया ऐसे कहे के बाका अरे की कोरनी के फल बबुआ अरे सब का भेटाला काहे कि जो हुआ के जोरे जोरे अरे के हुआ के जोरे जोरे भूनो पिसाला जो हुआ के जोरे जोरे भूनो पिसाला चननमा भाई काहे के पूनम का फेर में रिंगी का फेर में पड़ल बाड़ो चना भाई कभी कहले गरा बसी दिया तनी मुर्गी लगाओ बलिया के मुर्गी मारो सिंगल पीस देखा मुर्गी काहे के बता काहे के पड़ल बाड़ो देखा ध्यान दो मुंह न चल छोड़ दो काहे के पड़ल बाड़ो माया का फेर में काहे के पड़ल बाड़ो माया का फेर में चंद्रमा बाबू एगो दुगो बात बा जन मंच पर ना को हम बिहान छुट्टी बेरा को है कमी बतरा में ओजन में आवलो पैसा खातिर सब कामना कइल जाला आज तरह सजिंदा के कमी बा बुझ लिया मने में कि कमी बा बहुत ज्यादा कहे के बका ए बाबू काहे के पड़ल बारू माया का फेर में हे बाबुआ अरे जिंदगी तो एक दिन बाबू बीत जाए है अंधेर में जिंदगी तो एक दिन बाबू बीत जाए अंधेर में और का ज्यादा भजन ना होई कमे होई कहे के बा पूनम निमन करबा बाउर करबा निमन करबा बाउर करबा सब तो भेटाई हां सब भेटाला कि निमन करबा बाउर करबा निमन करबा बाउर करबा सब तो भेटाला चंद्रमा भाई ए भाई काहे कि हुआ के अरे सोंगे सोंगे अरे कि जो हुआ का सोंगे सोंगे अरे घूना वो पिसाला